और तू ले बैठो मन्ने, तू छोड़ दे मन्ने तो मैं ले जाऊं तन्ने। कहने को मतलब वो है कि टाइम कम है और टाइम कम होवे तो बीं खातर एक पुरानी कविता नई सुणने में थाने भी दिमाग कोनी लगाणो पड़े, मन्ने भी दिमाग कोनी लगाणो पड़े। तो आजकल के टाबरां का बहुत सारा नंबर आवे हैं, तो बीं पर एक कविता है कि आजकल का टाबर बड़ा गजब ढा रया है, बेरो कोनी के परीक्षा में इतना नंबर क्यों आ रया है। म्हे तो सात-आठ भाई हा, पढ़ाई में खूब मन लगायो और जद जागे मसां ई कोई सारां का मिलागे। और म्हे तो सात-आठ भाई हा, पढ़ाई में खूब मन लगाया करता, जद जागे मसां ई सारां का मिलागे कोई 40-45% आया करता। और हौसलो इत्तो, हौसलो इत्तो भारी के कदी उदास कोनी होया, पण एक साल में दो भाइयां हूं ज्यादा कदी पास कोनी होया। हौसलो इत्तो के कदी उदास कोनी होया, पण एक साल में दो भाइयां हूं ज्यादा पास कोनी होया। थकेड़ा हो और खड़्या खड़्या म्हे भी थक रया, कार्यक्रम लंबो है तो पर मन्ने भी बेरो पड़े के ताळी आवे जद। अब देह नहीं अपमानित करना, ना खिल्ली ना गाली का, राजनीति और कवि का रिश्ता होता जीजा साली का। तो एक तो राजनेता और एक जो कविता लिखने वाले लोग होते हैं, उनको केवल तालियों की जरूरत होती है और किसी चीज की जरूरत नहीं होती। तो मंच में थोड़ी जान हो कि घर आळां जकी किताब एकर दिरा दी, बे किताबां पढ़ी बीती पूरी जिंदगी चला दी। पण छोटियो भाई हर साल नुई नुई किताब पढ़्यो, सारो जोर लगा दियो, पण अगली क्लास में कोनी चढ़्यो। धाप धूप के बिन्ने तो स्कूल से हटवाणो पड़्यो और रेवड़ चराण खातर पूरो नाम ही कटवाणो पड़्यो। साची बात तो आ है कि बिने धक्का सूं ही पढ़ायो, पहली में एडमिशन करायो और 5 साल बाद में पहली में हटायो। मन्ने याद है कि 12वीं में मेरे एकले का 43% नंबर आया, मेरा नहीं आया। मेरा होता तो मन्ने कोई कोनी बोलण देतो भाई। तो मन्ने याद है कि 12वीं में मेरे एकले का 43% नंबर आया। घर परिवार की तो बात छोड़ द्यो, रिश्तेदार तक फूलां कोनी समाया। और रिजल्ट देख के घर पुग्यो तो अद्भुत घड़ी, मेरली बडोड़ी बुआ तो आरते को थाळ लिए खड़ी। घर पुग्यो तो अद्भुत घड़ी, और मेरली बडोड़ी बुआ तो आरते को थाळ लिए खड़ी। कहण लगी, मेरले भतीज तो इतिहास रच दियो, पण दिनगे की सवामणी अर आथण को भंडारो रख दियो। पण दिनगे की सवामणी और आथण को भंडारो रख दियो। टाइम थोड़ो कम है तो जल्दी जल्दी के मेरले बाप तो सारे घर में रंगकली करा दी और मार्कशीट शीशे में जड़ा के बाहरले कमरे में टंगा दी। कि मेरले बाप तो पूरे घर में रंगकली करा दी और मार्कशीट जड़ा के बाहरले कमरे में लगा दी। आ समझ ल्यो के बधाई देण आळां को तांतो लाग गयो, मेरली माऊ को तो रोळे स्यूं माथो दुखण लाग गयो। और ताई तो आ कह दी कि जद ताईं इंगी पढ़ाई चलेगी, बडोड़ी ताई तो आ कह दी कि जद ताईं इंगी पढ़ाई चलेगी, घर के थानां आगे देसी घी की अखंड जोत चलेगी, के घर के थानां आगे देसी घी की जोत चलेगी। के आ न्यारी बात है, आ न्यारी बात है कि पढ़ाई बीच में ही छुटाणी पड़ी, 6 महीना के मां मां जोत ही बुझाणी पड़ी। कि आ बात तो न्यारी है कि 6 महीना के मां जोत ही बुझाणी पड़ी। बडोड़े भाई तो घर में आपकी पांती को आम कोनी खायो, रूस गयो जद राजस्थान पत्रिका में मेरो नाम कोनी आयो। अब तो 90, 92, 93, 80, 85 साधारण बात तो कोनी, पर विशेष भी कोनी के रूस गयो, जद राजस्थान पत्रिका में मेरो नाम कोनी आयो, सारो रह गयो, धर्यो को धर्यो, ने कीं सिकवो और ने गिलो, सारे सरकारी कॉलेजां में फार्म भर्यो, पण एडमिशन प्राइवेट में मिल्यो। हम पढ़ना प्राइवेट स्कूलों में चाहते हैं और आगे जाकर के फिर सरकारी कॉलेजों में एडमिशन चाहते हैं और सरकारी नौकरी चाहते हैं। अब वो सरकारी स्कूल नहीं है जो पहले होते थे। आज भी आपने देखा है कितनी प्रतिभाएं कैसा करती हैं और कितने लोग सम्मानित हुए हैं। तो कई बार तो सारो रह गयो, धर्यो को धर्यो, ने कीं सिकवो और ने गिलो, सारे सरकारी कॉलेजां में फार्म भर्यो, पण एडमिशन प्राइवेट में ही मिल्यो। कई बार तो, अबे पीछे की बात स्कूल में के होतो कि कई बार तो सिलेबस एक्सपायर हो जाया करतो, गाम का टाबर भी क्लास में पढ़्या रहता, मास्टर रिटायर हो जाया करतो। कि कई बार तो सिलेबस एक्सपायर हो जाया करतो, गाम का टाबर भी क्लास में पढ़्या रहता, पण मास्टर रिटायर हो जाया करतो। म्हारले टेम में टाबर पढ़ाई सूं बिल्कुल कोनी घबराता। म्हारले टेम में टाबर पढ़ाई सूं बिल्कुल कोनी घबराता। एक क्लास में कई कई साल लगाता और जका टाबर एक क्लास में कई कई साल लगाता, बाने मास्टर अगली साल क्लास का मॉनिटर बनाता। और बे ही टाबर आज विजेता बन गया और बी टेम का सारा मॉनिटर नेता बन गया। नेता पर बीच में एक छोटो सो चुटकुलो भी याद आवे कि कार्यक्रम में थोड़ो सो लंबो हो जाए, थोड़ो नीरस हो जावे, ना सुणने को मन करे, ना सुणाने को करे। तो एक नेता हो और बींगे, अब नेता हो तो अच्छा माड़ा काम होता ही रहे, अच्छा भी करें तो माड़ा भी करें। तो एक कोई माड़ो काम कर दियो तो बिन गाम का के करियो, गळे के मां सूखा खल्ला और कोई माळा क्यांगी बणा के रे, मुंह काळो करके रे, गधे पर बैठा के रे बाहर करे, एक चक्कर कटावा गांव के मां के प्रत्येक गळी के माखर ले जाणो है। तो प्रत्येक गळी के माखर ले जाणो है, तो पण पांच सात गळी तो माखर आ गई और आपरे घर कने आयो, घर री लुगाई ऊपर हूं देखे, तो बींगी नजर भी आपसरी में दोनों की मिलगी। तो वो कहे कि चिंता ना कर, बस अब एक गळकणी रही है, तू चा चू बणा, मैं आण आळो हूं। तो आगे कोई खास फर्क कोनी पड़े, पर आज कुछ परिवर्तन उस क्षेत्र में भी है। और आगे जहां कविता बनती है कि आजकल का टाबर के बेरो के तनाव में रहे, हर टाइम एक न एक अभाव में रहे। टाबरां को बचपन है बस्ते के बोझ तळे दब गयो, माँ बाप को लाड प्यार है कंप्यूटर के मां दब गयो। अंत में मैं विदा लूंगा कि हवा का काम है जलते चिरागों को बुझाने का और हमारा फर्ज है अंधेरे को जग से मिटाने का। हमें अगर महसूस करना है तो आंखें बंद कर लेना, पता कुछ भी नहीं होता फकीरों के ठिकाने का। समय देने के लिए धन्यवाद।